मोर नांव राजकुमार आय। ये कोनो बनावटी कहानी नहीं, बल्कि मोर जिनगी म घटे एक सच्ची घटना आय। एक रात मैं चरचा ईस्ट कटघोठी शाफ्ट म सेकंड शिफ्ट के ड्यूटी करके करीब रात के 12 बजे अपन बाइक ले चिरमिरी बर निकरे रहेंव। खरतत ले सरडी के बीच अचानक मोर बाइक खराब होगे अउ बंद पड़ गे। चारों मुड़ा सन्नाटा रहिस, रात घलो गहिरा होगे रहिस अउ मोर घर यहाँ ले करीब 40 किलोमीटर दूर रहिस। मैं अपन कई झन दोस्त मन ला फोन लगाएंव, फेर एको झन मोर फोन नइ उठाइस। ओ बखत मैं पूरा निराश होगे रहेंव। मैं मन ही मन अपन आराध्य बजरंग बली ला याद करेंव अउ कहेंव, "हे बजरंग बली, अगर मैं सच्चा मन ले तोर भक्ति करे हंव, तो आज मोर सहायता कर दे।" थोड़किन देर बाद एक अनजान लइका मोर करा आइस। वो अपन घर ले जरूरी सामान अउ एक मिस्त्री ला लेके आइस। रात भर मेहनत करके मोर बाइक ला ठीक कर दिस। जब मैं ओमन ला पइसा दे के कोशिश करेंव, तो मुस्कुरा के कहिन, "भइया, पइसा के जरूरत नइ हे। अगर कभू कोनो आदमी अइसने मुसीबत म फंसे, तो ओकर मदद जरूर करिहा।" ओ बखत मोला अइसने लागिस कि वो कोनो साधारण इंसान नइ रहिस, बल्कि मोर बजरंग बली मनखे के रूप धर के मोर सहायता करे बर आइन रहिन। ओ दिन मैं एक बात सीखेंव कि मुसीबत के बखत हर दोस्त संग देही, ये जरूरी नइ होय। फेर जेन मनखे सच्चा मन ले भगवान ला पुकारथे, भगवान ओकर सहायता करे बर कोनो न कोनो रूप म जरूर आथे। जय श्री राम, जय बजरंग बली।